नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत भेंड्या सुकी करच पळूया। भेंड्या सुकी करचे काम जाय 1 किलो भेंडी बरेकन धुवून ह्या सायजाचे होडहोड तुकडे कापून घेऊ का। सुकी करचे काम जाय 1 वाळी नारळा सोय, 5 ते 6 तांबडी मिरसांग, हळदी पिठो, उदकात भिजवून घेतील 5 ते 6 भिंडा सोला, चवीक मीठ, 10 ते 15 तेफळ आणि 2 चमचे खोबरेल तेल। सुक्याक मसाला वाटून घेऊया। त्याच खातीर एक मिक्सर आयदनात सोय घालून घेऊ का। तातूंत हळदी पिठो आणि मिरसांग घालून घेऊ का आणि थोडेशे उदक घालून हाजी गंध मसाला वाटून घेऊ का। हो आमगेलो सुक्याचो मसालो। उदकात भिजेल तेपळा जराशी धाडून घेऊ का। एक होड कायलीत शिंदून दवरील भेंडी घालून घेऊ का। तातूंत भेंड्याक आणि मसाल्याक पुरो जाव तितली मीठ घालून घेऊ का। उदकात भिजेली भिंडा सोल घालून घेऊ का आणि एक होड पेले उदक घालून घेऊ का। सगळे बरेकन मिक्स करून गॅसाचेर होड फ्लेम दवन शिजोवचे दवरका। वयल्यान एक प्लेट धापका आणि भितर करपुचे ना म्हण वयल्यान थोडेशे उदक घालून घेऊ का। 5-6 मिनटां भितर भेंडी शिजता। भेंडी जरा कुरकुरी आसमळ तेन्नाच हातूंत मसाला घालून घेऊ का। थोडेशे उदक घाल्या बी जाता। सगळे सामान बरेकन मिक्स करून घेऊ का। भेंडी खूप शिजल्यार ते तुकडे जावन वता, तशें म्हण ते जरा शिजच्या आशिल तेन्ना मसाला घालका। आतां तातूंत तेफळ घालका आणि वयल्यान खोबरेल तेल घालका आणि ह्या सुक्याक एक गजगज येवच्या दिवका। आमगेल तेफळ घालून भेंडा सुकी रेडी आसा। तुम्ही भी हे सुके घरा ट्राय करून पळया आणि कसं म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।